दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जी सुन उम्मीद तवी सब खुश हूंदा। साथी पंहिंजे शहर आहे मुंहिंजो लालू राय जिथे वरडो उतरा दी रोज़ जे बुनियादनि ते जन दोस्तनि सां वेहंदो आहियां, कचहरियूं कंदो आहियां। तो सब सां लाॻापियल दोस्त आहे असांजो हिकिड़ो ख़ादम अली ख़ासकली जेको असांजे इलाइक़े जो मशहूरु सूफ़ी ॻाइणो ॿिया ॿियो आहे मोहरम सुणो सीनियर सहाफ़ी आहे असांजे शहर जो। हुनजा ख़ूबसूरत क़िस्म जा ख़्याल हूंदा आहिनि। समाज मों ई सिखंदा आहियूं, समाज खे ई सेखारींदा आहियूं। खोड़ साथरा साथी असांखे अलाए केतिरी सम्झाणी ॾेई वेंदा आहिनि ऐं खोड़ साथरनि साथियुनि खे हर माण्हू पंहिंजे थ्रू पंहिंजी ज़िंदगी जीअण में सम्झाणी ॾींदो आहे। इन ॻाल्हि रखण जो सबबु इहो त असां जेका ज़िंदगी गुज़ारियूं था, जन साथियुनि सां वेहूं था, कचहरी था करियूं, उतां बि खोड़ साथिरो सिखूं था। इन करे जंहिं बि जॻह ते जीअं बि हुजो उतां कुझु सिखण जी कोशिशि पंहिंजो पाण वटि करियो। छो जो ल्यूशाउल जी चवंदो त सुठो कम्युनिस्ट उहो आहे जेको समाज जो उस्ताद हुअण सां गॾु उनजो शागिर्द हुजे। जेका साथियुनि सां कचहरी कंदासीं इहा बि तव्हां सां वंडियूं था, सूफ़ी तव्हांखे कलाम बि ॿुधायूं था ऐं मोहरम सुणे सां बि कचहरी करियूं था। अलाए ॼाण सां तालिब फ़कीर सूरत अली शेख मशहूरु बुज़ुर्ग टाइप जो हितां असांजा माण्हू रहिया, हुनजो गादी नशीन बि आहे, पुट बि आहे, मूंसां कचहरी में हूंदो आहे। मंठार अली नालो अथव, इन सां बि सॼो ॾाढो कचहरी तसौफ़ ते थींदियूं आहिनि। हिन जे पीउ जी शाइरी आहे ॾाढी भली, मां ॿुधंदो आहियां, मूंखे वणंदी आहे। तव्हांखे बि हिकिड़ो बैत ॿुधायूं था। फ़कीर साईं जो चए त कंधु भॼई त कल पवई पाण थी कंधार, अंधो थिए अखियूं मिलनी वेझो ॾिसे यार, ॿोड़ो थी ॿुधे गोहर जी गुफ़्तार, गुण घणा गूंगे में हीरा लख हज़ार, सूरत अली इनी पार ओॾो थींदे अलाह खे, ॿोल सभई ॿातनि जा ॿोड़नि कुल ॿुधा, गज़ल गूंगन जे भञी कंध विधा, अंधनि सते आसमान ते वञी हंध विधा, लूला लंघे आला अखऊं आया परियों पंधु कंदा, ट्रेडन लिखियो टंग सां अर्शी अंब ईंदा, काननि पढ़ियो क्याड़ीअ सां ॾेब असांखे ॾींदा, बुझारत सूरत अली सरमस्त जी के भड़वा पाक भञदा, उहे सॼा सियाणा कीअं कंदा जन जी घुरंदे उमिरि गुज़री। वाह सूरत आके था चवन कयो ढंगो अथई, वरी के प्या चवन कयो रंगो अथई। अल्लाह के था चवन कयो ढंगो अथई, वरी के प्या चवन कयो रंगो अथई, वरी के प्या चवन पीती भंग अथई, वरी के प्या चवन पीती भंग अथई, ओ वरी के था चवन ही इस्लाम वा, ओ वरी के प्या चवन ही इस्लाम वा, के कीअं प्या चवन के कीअं था चवन, ओ मुझो इश्क फिटायो आराम वा, मुझो बिरह फिटायो आराम वा। अल्लाह के था चवन सौदाओ अथस, वरी के प्या चवन लॻो दाओ अथस, ओ वरी के प्या चवन लॻो दाओ अथस, वरी के प्या चवन मारियो भाओ अथस, वरी के था चवन ही खाम वाला, वरी के प्या चवन ही खाम वा, के कीअं प्या चवन के कीअं था चवन, ओ मुझो इश्क फिटायो आराम वा, मुझो बिरह फिटायो आराम वा। अल्लाह के था चवन थियो काफर वा, वरी के प्या चवन थियो साबिर वा, ओ वरी के प्या चवन थियो साबिर वा। माठ कयां त मुशरिक, माठ कयां त मुशरिक, कुछा ता काफर, ओ वाई संदो वर अलाही समझे को सचे ॾिनो चए। अल्लाह के था चवन थियो काफर वा, वरी के प्या चवन थियो साबिर वा, ओ वरी के प्या चवन थियो साबिर वा, वरी के प्या चवन कल्बी ज़ाकिर वा, ओ वरी के प्या चवन कल्बी ज़ाकिर वा, ओ वरी के था चवन ही हराम वाला, वरी के प्या चवन ही हराम वा, के कीअं प्या चवन के कीअं था चवन, ओ मुझो इश्क फिटायो आराम वा, मुझो इश्क फिटायो आराम वा। अल्लाह आशिक़नि जी अजब चालीहा आहे, चवंदन खे चवन की न वराए, ओ चवंदन खे चवन की न वराए। आशिक़नि जी
अजब चाल इहा आहे ओ चवंदड़ खे चवन की न वराए आ चवंदड़ खे चवन की न वराए साईं पिटाई साईं तुझे आशिक ज़र पियाक ओ आशिक ज़र पियाक तावीर ॾिसी विरसन घणो कड़े ऐं कातिल जा हमेशा हेराक लगन लऊं लतीफ़ चवे फना क्या फेराक ओहे तोणे चिकन चाक तब आह नसलन आमसी अल्लाह आशिकन जी अजब चाल इहा आहे चवंदड़ खे चवन की न वराए आ चवंदड़ खे चवन की न वराए इहो बिरे हो मलामत सिर ते चाहे बिरे हो मलामत सिर ते चाहे तंजो जानण चनो त गुलाम वा ओ तंजो जानण चनो त गुलाम वा के कीअं पिया चवन के कीअं था चवन ओ मुंहिंजो इश्क फिटायो आराम वा मुंहिंजो बिरह फिटायो आराम वा। दोस्तों ये ही मुझी संगत जंहिंजो तव्हां वंड वटियो अथऊं उम्मीद है त तव्हांखे असांजी संगत ज़रूर पसंदि ईंदी हूंदी। हक़ मौजूद GS